भैया हो लेके आ गइल बानी बहुत अच्छा खबर बताए वाला बानी भैया कि आखिर 2020 में भैया केकर केकर गाना भइल हिट। केकर केकर गाना भैया पंडाल में बाज रहल बाटे। एगो सर्वे के मुताबिक रउआ सभे के हम खबर लेके आ गइल बानी। तब पूरा वीडियो में बनल रही भैया, बहुत इंपॉर्टेंट खबर बा। आखिर केकर गाना सबसे बेसी बाज रहल बा, केकर व्यूज बेसी गइल बा, पूरा वीडियो में बनल रही। पलक झपकते भोजपुरी के सारा खबर पहुंच जाई रउआ तक। राउर आपन चैनल भोजपुरी स्टार ट्यूब अगर देखो तानी तो सोची मत, जाके कर दी सब्सक्राइब, घंटा के आइकन के दू हाली जरूर दबा देव। सब खबर फ्री में पहुंची रउआ तक। भोजपुरिया जहां लेके हाजिर बानी फिर से एगो नया खबर। लेकिन ओकरा से पहले यह कहब कि खबर इतना तगड़ा बा कि रउआ सभे के काफ़ी अच्छा लागे। वीडियो के नीचे लाइक के बटन बा, लाइक जरूर कर दी और कमेंट में अपन चहेता सुपरस्टार खातिर लिखी। अगर हमनी के बात कइल जाओ पावर स्टार पवन सिंह जी के, तो ई बार पावर स्टार पवन सिंह जी सबसे बेसी देवी गीत निकलने बड़े। सबसे ज़्यादा गाना पावर स्टार गौले बड़े, लगभग 10 से 11 गाना पावर स्टार के बाटे इस साल में, जौन की भैया बहुत ज़्यादा हिट भइल बाटे और चारों तरफ पावर स्टार के गाना बाज रहल बा। अगर व्यूज़ के मामला में देखल जाओ भैया, तो पावर स्टार के जौन एगो गाना बाटे कि गंगा जी के पनिया, ई जन गाना बाटे भैया कालसा धरइबो, जौन की भैया सुपर डुपर हिट हो चुकल बा। ऑडियो वीडियो मिला के लगभग 9 मिलियन के लगभग में व्यूज़ चल गई बाटे और पूरा पंडाल में बाज रहल बा। अगर ओकरे बाद हमनी के बात करी जाए खेसारी लाल यादव के भैया, तो खेसारी लाल यादव भी अच्छा खासा गाना निकलने बड़े। लेकिन सबसे ज़्यादा खेसारी लाल यादव जी के एगो गाना बहुत ज़्यादा बाज रहल बा, बहुत ज़्यादा हिट हो गई बाटे। गाना में बा माई सरकार बनी माई के। जी हाँ, सरकार बनी माई के वीडियो भैया बहुत तगड़ा भइल बाटे और बहुत ज़्यादा पंडाल में बाज रहल बा। अगर हमनी के बात करी जाए भैया खेसारी लाल जी के बाद अगर अक्षरा सिंह जी के, तो अक्षरा सिंह जी के अब की बार एगो देवी गीत बहुत ज़्यादा चलता, जौन की भैया अंकुश राजा जी के संगे निकलने बाड़ी, जौन की भैया 1 या 2 दिन के अंदर 1 मिलियन के आंकड़ा पार कर चुकल बाटे। बाकी भैया उनकर देवी गीत में उतना कोनो खास रिस्पांस नहीं है, लेकिन वो देवी गीत सबसे अच्छा लागला, सबसे ज़्यादा रिस्पांस बाटे। ओकरा बाद अगर हमनी के बात करी जाए रितेश पांडे जी के भैया, तो रितेश पांडे जी के एगो गाना बहुत अच्छा, एगो मेला के मैटर बाटे, मेला के ऊपर एगो मैटर बा, ऊ जन गाना बाटे भैया सुपर डुपर हिट बाटे। ओकरा बाद अगर हमनी बात करी जाए तो कल्लू जी के भी गाना एगो गाना बहुत ज़्यादा हिट हो गई बा, जौन की लगभग मिलियन के व्यूज़ प्राप्त हो चुकल बाटे। मोनू अलबेला के गाना बहुत ज़्यादा चलल बाटे। अब की बार एगो मेला में मौसी भुलाइल बिया, ई गाना बहुत ज़्यादा हिट हो गई बाटे और बहुत ज़्यादा लोग प्यार भी देता। 4 दिन में कम से कम 2.3 मिलियन के व्यूज़ चल गई बाटे। तो उम्मीद करता नहीं रउआ सभे के अच्छा लागल हो। अच्छा लागल तो लाइक कर दी, शेयर कर दी। अब भोजपुरी स्टार ट्यूब से अविनाश के रिपोर्टिंग।